সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থা আছে, একদম স্পষ্ট কাহে খোজনা। पहले निजोर जाइत कर कैंडिडेट मान के देखा, वो जियो भी हो पारे, हमनी कर जाइत कर कैंडिडेट मान के देखा। से हमनी इबार कैंडिडेट वाइज में है, हमनी पॉलिटिकल में आग बढ़, कोनो पार्टी वाइज में ना है। इटा हमने एकदम ओपनली बोला थी कि दुख लगे पारे, खराब लगे पारे। हे मोर आदिवासी जात, हे मोर आदिवासी। आज विशेष बात लगे मैं आज सोशल मीडिया जुगेदी क्लारिफिकेशन करे खोजा थी। যেহেতু গেলাকাল একটা লিস্ট ওলাই रहे जोटा নাকি कांग्रेस पार्टी के स्टार कैंपेनर के बात, जोटा प्रदीप नाग के नाम के बात बोला रहे। आज जा हमनी সদৌ অসম आदिवासी छात्र সন্থা से अनपा कर थ्रू से हमनी 9टा सीट हमें खोज रही, लेकिन वह चीज के गठबंधन सरकार बा गठबंधन जौन team Congress BPF IUDF आज आदिवासी जाइत के मन कितना इम्पोर्टेंस दिलाए, कितना सम्मान दिलाए, साथे साथ संगठन मन के कितना इम्पोर्टेंस और रेस्पॉन्स दिलाए, सेटा हमने बुझ पाली। आज यदि हमनी के जाइत के ऊपर इतना ही भरोसा रहे और इतना ही मन यदि सम्मान देवेन, कम से कम अनपा के थ्रू से 9टा से कम 50% हिसाब में वहाँ हमने के चैप्टर मन कैंडिडेट देख रख से, लेकिन एक जन के नहीं दिलाए। उकार पीछे और सेंट्रल प्रेसिडेंट तथा प्रदीप नाग के यदि मन बोले खोजबाए कांग्रेस के स्टार कैंपेनर बिल्कुल, এটা सबसे दुख लगा बात और सबसे षड्यंत्र राचित कारक है बिल्कुल। हमें काहे लगा बाध्य हुआ था, यह लगिन बाध्य हुआ थे। इतना यदि प्रदीप नाग तथा आसाकर प्रेसिडेंट कर इम्पोर्टेंस रहे होले हमनी के कमिटमेंट हमने जोनटा अपील कर रही ओके काले मन 50% पूरा करे नहीं पर, कम से कम 4टा तो कैंडिडेट के टिकट देख रहे हैं। इतना डांगर आसाम में 126टा कंस्टिट्यूंसी में का 4टा देख नहीं पर और उकार पीछे हमनी के स्टार के बना पाए, हमनी के बिना पूछ कुन बिना जानाई कुन इटा हमने कितो मान लेख नहीं पारिला। और मन सरकार बनावा कोनो बात नहीं के হয়, हम एंटी बीजेपी करा थी उटा स्पष्ट हेले एंटी बीजेपी कह रही कि हमने के आदिवासी मान के एसटी नहीं दिलाक गेलाक 5 साल कर पहले कह रहे एसटी देबोई से करले हमी बीजेपी सरकार के हमी दुख करत रही बा बीजेपी सरकार के हमने भाल नहीं पात रही। लेकिन कांग्रेस सरकार जैसा हमने के संगे ट्रीट करलाक व्यवहार करलाक ओहोटा किंतु ग्रहणयोग्य नियर नहीं हुआ सेकर से दुइयो एके बीजेपी ओ है कांग्रेस ओ है। सेकर से आज आदिवासी राइज मन हमें निजे चिंता करे लगी हमें का करले भाल हुई शेर लाई সদৌ অসম आदिवासी छात्र সন্থা আছে एकदम स्पष्ट काहे खोजना। पहले निजोर जाइत कर कैंडिडेट मान के देखा, वो जियो भी हो पारे, हमनी कर जाइत कर कैंडिडेट मान के देखा। सेकर से हमनी इबार कैंडिडेट वाइज में है, हमनी पॉलिटिकल में आग बढ़, कोनो पार्टी वाइज में ना है। इटा हमने एकदम ओपनली बोला थी कि दुख लगे पारे खराब लगे पारे, आसे संगठन के लीडर हिसाब में आसे संगठन हिसाब में हम इटा स्पष्ट।